श्रीजिबाथि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जनायाव कंग्रेस दोलोआ आइथिंजों हानजा सुरदों। धेमाजि जिल्ला जनाय टाउन क्लाबाव धेमाजि जिल्ला कंग्रेस दोलोनि बानजायनायाव आखाइ आखाइ भारतनि माहारियारि फिरफिला लानानै 5 किल'मिटार हानजा सुनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला कंग्रेस दोलोनि आफादगिरि महेन्द्र बराजों लोगोसे आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि नेहादारि अनिमेश गगৈ, भास्कर दुवार, मेन्थुराम पेगु, नन्देश्वर रेगन, उमेश दले, विजय पेगु, सन्जिराम पेगु, रीना दले, दुलाल गगৈ, हितेश पेगु, पद्मनी दले, प्रभावती पेगु, विजय पेगु, रुद्र दैमारिजों लोगोसे आइजो कंग्रेस NSUआ यां बे ग्रेन्ड सिबियारि दोलोआ जयै पन्चायतनि आफादगिरि आन्चलिक पन्चायतनि मावथि फारिया गोबां बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। भारতৰ স্বাধীনতা সংগ্ৰামত বহু স্বাধীনতা সংগ্ৰামীৰ ত্যাগৰ বিনিময়ত আমাৰ ভাৰতবৰ্ষই স্বাধীনতা লাভ কৰিছিলে আৰু এই স্বাধীনতা লাভৰ পিছত আমি এখন স্বাধীন ভাৰত পাইছিলোঁ আৰু সেই স্বাধীন ভাৰত পোৱাৰ এই হীৰক জয়ন্তী বৰ্ষত আজি কংগ্ৰেছ দলে এটা কাৰ্যসূচী লৈছে যে 9 আগষ্টৰ পৰা 15 আগষ্টলৈকে আমি ভাৰত জোড়ো আন্দোলন এটা স্বাধীনতাৰ দৌৰ এটা আমি কৰিব লাগে, পদযাত্ৰা কৰিব লাগে আৰু এই পদযাত্ৰাত গৈ আমি ৰাইজক আমাৰ বাৰ্তা বিলাব লাগে। ভাৰতৰ স্বাধীনতা সংগ্ৰামীবিলাকে কিদৰে ভাৰতৰ কি সপোন দেখিছিলে, কি ধৰণে ভাৰতৰ হোৱাটো বিচাৰিছিলে আৰু বৰ্তমান ভাৰতবৰ্ষৰ কি অৱস্থাত আছে। কাৰণ ভাৰতৰ স্বাধীনতা সংগ্ৰামীবিলাকৰ এটা আশা আছিলে যে একতা সম্প্ৰীতিৰে আমি ভাৰতবৰ্ষত বসবাস কৰিব লাগে, জাতি ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে আমি একত্ৰিত হৈ দেশখনক গঢ় দিব লাগে আৰু দেশক আগুৱাই লৈ যাব লাগে। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।